हर चंद्रवंशी, डाइट परिवार खैरागढ़ डहर ले धरोहर में आप मन के स्वागत हे। जय जोहार संगवारी हो। आज हमन ह मिलत हन बसदेवा भैया से, तो इकर मन से बातचीत करबो। भैया, आपके नाम का है? मुन्ना प्रसाद। अच्छा, वो कहाँ से हो? खापरी। खापरी, मतलब छत्तीसगढ़ के हरो आप? नहीं, महाराष्ट्र। महाराष्ट्र से हो। कब से आहो आप यहाँ? अभी काली आए हैं। अच्छा, ये काली आहो। हाँ। एकर पहले महाराष्ट्र से कब आए हो? घर से काली आए हैं। अच्छा, आप ये आपके भगवान है, है ना? हाँ। अब आस्था के प्रतीक, हाँ। है ना? प्रणाम है भगवान ला। जय भगवान। जय भगवान। अउ आप मन ह मांगथो त कुछ गीत वीत गाथो, है ना? हाँ, हाँ। तो सुनाहू का एक आध? हाँ, हाँ। अउ सुनाओ भैया। और जय हो गौटनिन, जय हो तोर, जा तोर भला करी भगवान, जय गंगाई। बड़े सत के सरवन होइगे, दाई ददा कई सेवा कीन, जय गंगाई। अंधरी दाई मोरे अंधरे ददा, सेवा ल करबे मेवा पाव, जय गंगाई। एक परत कै खट्टी खीर हो, एक परत कै मीठी खीर, जय गंगाई। खट्टी खीर बुढ़वन ला देवै, आप धनी मिल मीठो खाय, जय गंगाई। खाय खाय बहू गई मुटियाय, अंधरी खाय मरे बर लाग, जय गंगाई। ये आप मन एला जेन बजाथो, बहुत सुंदर एकर आवाज हे। एला का कथे? करतार, जो हनुमान जी के हाथ में रहथे, भजन करथे भगवान के। हाँ, हाँ। मीराबाई के हाथ में रहथे। हाँ, हाँ, हाँ। कुछ वेद पुराण पढ़त हो तो जानत हो। हाँ, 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 हाँ। तो मीराबाई के हाथ में है, हाँ। हनुमान जी के हाथ में है। हाँ। ये राम करतार है। अच्छा, अउ एकर, एला का कथे? ये पड़री बजाए के। अच्छा, मतलब ओकर संगत है। एकर संगत। आवाज तो बहुत सुंदर है, लकड़ी के बने है, हाँ, है ना? लकड़ी के बने हैं। लकड़ी के बने हैं। और अब टूट गए है, ये गिर गिर के ऐसे डारत में डोरी टूट गई, फट के टूटा जाए। हाँ। तो टूट गए हैं। ये जैसे आप मन हा ये मांगे बर आथो, तो ये हा आप मन के पूर्वज के देन है कि? पूर्वज के देन है, परंपरा से चले आए छत्तीसगढ़ में, बच्चा बच्चा जानते हाँ, महाराज मन ला। हाँ, आप मन ला तो जानथो ना हमन हा। कब से, मतलब जब से हमर जन्म होए हे तब से जानथो ना आप मन ला। तो ये हा हमर छत्तीसगढ़ के लिए 5-6 हजार पहले से चली आई। अच्छा, ये हा हमर छत्तीसगढ़ के लिए एक, कहा जाए, हाँ, ये संस्कृति है, कहा जाए। तो 4 बजे रात से घूमथन कोकरावास। अच्छा। अब आजकल तो ये कलयुग के पारा है, तो जागे ला नहीं धरे, नहीं तो हमन अभी आज भी 4 बजे रात से घूमे हो पारा से। अच्छा। कौनो घर में जागथे, कौनो घर में नहीं जागे। हाँ। कंडील धर के घूमे आ घूमे। हाँ। हाँ, अच्छा। कंडील। हाँ। कंडील धर के पहले, मुंदरहा ले, एकदम पहले मुंदरहा ले, मट्टी के तेल मिलत रहा है दुकान दुकान में, अब मट्टी के तेल, घासलेट तेल नहीं मिले अब। अच्छा। तेकर बाद से टार्च मार्च धर लेथन, अब कंडील तो हेरा गे। हाँ। चले गे कंडील, गंवा गे सब, नंदा गे अब। बहुत अच्छा लगिस हे आपसे मिलके। आप एक आध मिनट के अउ कुछ अउ सुना देना हमर धरोहर के लिए। हाँ। और धन्य धन्य गोकुल नगरी, धन्य जहाँ के फुलवारी, जय गंगाई। जहाँ कन्हैया जलम धरे गा, धन्य वहाँ के नर नारी, जय गंगाई। भाग बड़े ब्रज गोपिन के, वो हाथ मिलाए नचावैं प्रभु, जय गंगाई। जय भगवान, सेस्टरिन बनबे त। सेस्टरिन, मास्टरिन का। मास्टरिन का। हाँ, मास्टर, उला सेस्टरिन का। देख भला, पर साल जय भगवान सदा सुहागन रहत है, जोड़ा जलम बुढ़वा बन। ये मन नहीं मारे तो। का नाम है? नहीं? तो नोनी बाबू मन के? नरेंद्र, दामिनी। जागे नाम जा हरे नरेंद्र कुमार, दामिनी कुमारी के पुण्य बढ़ाए, माता के पुण्य, पिता के पुण्य, सौरी नारायण में पुण्य, चित्रकूट गंगा कावेरी में पुण्य, राजिम लोचन में पुण्य।